तब भाई लोग और उनकर बहन लोग कैसन बानी आप सब। आज हम जानवी दीदी के नया फिल्म जो रिलीज भइल बा देखे गइल रहनी थिएटर में। सोचनी आप सबके बता दी आ देख के अचंभा भइल। आगे पीछे चारों ओर देखनी खाली हम ही रहनी। अभी मत सोचम कि हम थिएटरे पूरा बुक कर रहली, लेकिन ना ही ऐसा नहीं खे। द फिल्म एक जासूसी स्पाई थ्रिलर मूवी बा जेमें मेन कास्टिंग में नजर आई हैं जानवी दीदी, गुलशन देवा भैया, रोशन मैथ्यू एंड आदिल हुसैन। कहानी एगो IAS ऑफिसर पर बा जेकर पूरा परिवार देशभक्त के विरासत बा। ये फिल्म के शूटिंग लंदन में भइल बा। ये जौन फिल्म के शूटिंग बा वो लंदन में भइल बा। ये फिल्म के बारे में आप लोग बहुत कम सुन ले हो। फिर काहे से कि पिक्चर के जौन ज़्यादा प्रमोशन ना कल गई बा, ना कोनो मार्केटिंग कल गई बा। हमेशा हमनी के हॉलीवुड मूवी होखे चाहे बॉलीवुड मूवी होखे, कोनो मूवी हमनी के देखे नहीं जा तो ओमे कोनो एगो स्पाई लड़की आवेली और कोनो एगो स्पाई लड़का के एड़ा बना के पेड़ा खा लेली। लेकिन एमे सीधा उल्टा बा। एमे एगो दूसर लड़का जासूस आवता आ लड़किनी के एड़ा बना के पेड़ा खाता। भाई लोग तो कहानी बहुत मजा बा। उलझा तो दी तो हम लोग के तो जा थिएटर में तो ना देख सके लो, बट OTT पे देखब तो बस अच्छा नहीं बा। तो एक तो मूवी महिला सशक्तिकरण के बात करता और हाफ इंटरवल ये देखा होता कि कोनो लड़की के फंसावल कितना आसान बा, कोनो लड़की कितना जल्दी से तू फंसा ले लो। एक ही मुलाकात में मर्सिडीज से सीधे दू पहिया गाड़ी पे आ जाली और फिर इनके प्यार हो जाला और प्यार से ऊपर वाला भी प्यार हो जाला। अभी आप सब देखम तो जान जाए कि प्यार से ऊपर वाला भी प्यार होला। इनमें ये मूवी में जो मेल एजेंट बने मतलब पुरुष एजेंट, वो एक महिला एजेंट जो IFS बाड़ी इनके वो ब्लैकमेल करतने और इशारा काम करत जातड़ी। मतलब कुछ यार, एगो मतलब IAS ऑफिसर इतना बड़ा, IFS ऑफिसर इतना बड़ा रैंक, एगो एजेंट से एक के मुलाकात में इनके प्यार हो जाता और ये मर्सिडीज छोड़ के दोपहिया पे घूमे लगा तड़ी। सब बेकार यार, पैसा बर्बाद बा मूवी के बनावल। कौनो लायक मूवी नहीं खे। हाँ, मूवी ओकरी लायक नहीं खे जे बस मूवी में एक्शन उक्शन देखेला। एके मूवी के ऊ पसंद करी जे नोवेल पढ़ेला, किताब उताब से ओके ज़्यादा लगाव होके तो में जाके देख सकेला। बाकी सब आप सबके लिए नहीं खे मूवी। फिल्म में हाँ गुलशन भैया तो भाई एक नंबर। गुलशन भैया के तो पूछा मत का 10 से 20 मिनट के सीन बा और सीन में एकदम जान डाल देता नहीं। सब मूवी तो देखे जाइबा तो नहीं के बस रोल तक के बढ़िया लागी, बाकी माहौल नहीं के बनत। इंटरटेनमेंट जीरो, एक्शन जीरो। और सबसे बड़ा बात जानता लोग का बा, एकरा के ऊ डायरेक्ट कैले बने जे RRR, कल्कि ई सब मूवी के डायरेक्ट कैले बाने। और एमे एंटरटेनमेंट, एमे तो एक्शन बा एकदम जीरो बा। एमे जानकी दीदी जौन बा वो निभावल बहुत रिश्ता चाहतड़ी, कबो लड़किनी के रोल, कबो IFS ऑफिसर के रोल, कबो एजेंट के रोल। मेहनत तो बहुत करताड़ी लेकिन हो नहीं खे पावत। ये अपने में खो जाताड़ी, इनके दूसर कोनो रोल पते नहीं खे चलत, या प्रोड्यूसर जौन बाणे वो इनके पूरा फ्रीडम नहीं खे देत। अब का बा, अब आप मूवी में देखम तो आपके पता चल जाई। बॉलीवुड के फिल्म बा, स्पाई थ्रिलर मूवी बा, तो जानते बड़ लोग बिना पाकिस्तान के जोड़ले में आगे ना बढ़ी। पता नहीं प्रोड्यूसर क्या सोचे लो, एक के चीजवा एक के कॉन्सेप्ट वाला के थोप दो, भारत पाकिस्तान के आपस में देखा दो। भारत के जनता तो चुतिया भी है, जाके देख ली हुए मूवी। एकदम बेकार, पैसा बर्बाद बा पे। पिक्चर 2 घंटा 30 मिनट के बाद शुरू में देखब तो ऐसा लागी कि चलता चलता, फिर धीरे धीरे देखा देखा सूझ जाइब। इंटरवल नहीं खेल तो क्या करब। तो सब बात से हटके
फिल्म जौन बा तू OTT पे देख सकेला। बस अगर जो पैसा ज़्यादा बर्बाद उर्बाद करे के बा तो चल जा थिएटर में देख लियो, नहीं तो हमरे हिसाब से तो ये एकदम बेकार मूवी बा, ना देखे लायक मूवी बा। एकरा के रेटिंग में अगर बात कल जाओ तो 5/2 के रेटिंग मिल सकेला। काहे से 5/2 रेटिंग ये लिए बा कि सिनेमेटिक व्यू जौन ओकर भूमिगत राजनीति बा ऊ भाई एक नंबर बा। भू राजनीति जौन बनावल बा, जौन एक एक ट्विस्ट एंड टर्न लावल जाता है में, ऊ तो भाई एक नंबर बा। और तो भाई गुलशन भैया 10 से 15 मिनट के रोल जौन बा एकदम सब चीज के एकदम छा गई बा। अब प्रोड्यूसर सर से ये गुजारिश बा कि तनी दूसर कोनो कॉन्सेप्ट लियावल जाओ। भारत में पिक्चर ले के मतलब थोड़े बा कि पाकिस्तान से दिखा देनी तो बस भारत पाकिस्तान से ढेर ग्रसित बा। तो चलिए सब चीज बात होता, तो अगर आप हमके अपनी आप से जोड़ ले हम तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर दी, और आगे भी वीडियो आवत रही। आप कमेंट में बताएं अगला कौन सा फिल्म आप लोगों के देखे बा। तो चलता नहीं, फिर मिलल जाई स्क्रॉल करते करते।